శ్రీ దత్తాష్టకం దత్తాత్రేయుల వారిని జపించవలసిన మంత్రం హరి ఓం జై గురుదత్త గురుమూర్తిం చిదాకాశం సచిదానంద విగ్రహం నిర్వికల్పం నిరాబాదం దత్తమానందమాశ్రయే యోగాతీతం గుణాతీతం सर्वरक्षाकरं विभुं सर्वदुःखहरं देवं दत्तमानं दमाश्रये अवधूतं सदा ध्यानम् औदुम्बरसुशोभितम् अनगाप्रियविभुं देवं दत्त दत्तमानं निराकारं निराभासं ब्रह्मविष्णुशिवात्मकं निर्गुणं निष्कलं शान्तं दत्तमानं दमाश्रये अनसूयासुतं देवम् अत्रिवंशकुलोद्भवम् दिगम्बरं महातेजं दत्तमानन्दमाश्रये दमाश्रये सह्याद्रिवासिनं दत्तम् आत्मज्ञानप्रदायकम् अखण्डमण्डलाकारं दत्तमानं दमाश्रये पञ्चयज्ञप्रियं देवम् पञ्चरूपसुशोभितं गुरुपरं वन्दे दत्तमानन्दमाश्रये दत्तमानं दाष्टकं यः पठेत् सर्वविद्याजयं लभेत् दत्तानुग्रहफलं प्राप्तम् दत्तमानन्दमाश्रये ఏకకాలం శరణం మమ ఈ దత్తాష్టకం పఠించడం వల్ల ఆనందం లభిస్తుంది ఆరోగ్య సమస్యలు తొలగిపోయి సకల శుభాలు కలుగుతాయి అని నమ్మకం ఇది దత్తాత్రేయ స్వామిని స్తుతించే ఒక శక్తివంతమైన అష్టకం ఇది భక్తి శాంతి మరియు మానసిక ప్రశాంతతను పెంచుతుంది